અમરોલીના કોસાડના આવાસના એચ ફાઇવ નંબરના બ્લોક નંબર ત્રણસો ચોસાઠ ઘર નંબર આઠમાં રહેતા રામપ્રસાદ કહાની તેર વર્ષીય પુત્રી ઘરે આવી અને બહાર જતા તરત જ રાત્રે સાડા નવ વાગ્યાની નિસ્તા ગુમ થઈ જતા ઘરવાળાઓના હોશખોશ ઉડી જવા પામ્યા હતા આ બાબતની પોલીસમાં બાળક ગુમ થઈ જવાની ફરિયાદ અમરોલી પોલીસ સ્ટેશનમાં કરવામાં આવતા જ પોલીસે તપાસ હાથ ધરી છે પરંતુ પંદર પંદર દિવસનો સમય વીતી ગયો છતાં પણ અમરોલી પોલીસને આ બાળકની કોઈ જાણ નથી તે પણ એક વિચારવા જેવી બાબત છે તેમના માતા પિતા લાચાર ચહેરે પોતાની વાલી દીકરીના ફોટો લઈ આમ તેમ ફરતા નજરે ચડતા હતા ધોરણ સાતમાં ભણતી પોતાની દીકરી રચના ક્યારે પાછી આવશે તેની ચિંતામાં પડ્યા હતા ત્યારે જી ટ્વેન્ટી ફોરની સાથે રચનાના માતા પિતાએ વધુ માહિતી આપી હતી રામપ્રસાદ કહાર રામપ્રસાદજી એ કોણ સા ઇલાકા એ કો આવાસ હે સર એચ ફાઈવ એ આપી હાથમાં ફોટો હે જી જી એ ક્યાં હુઆ હે એ મેરી લડકી કો बारह तारीख के दिन रात के साढ़े नौ बजे मेरी लड़की रूम से बाहर निकली निकलने पर रोड पर जाते जाते इतने में पावर कट हो गया उसके बाद में मेरी लड़की मिली मुझे मिली नहीं है तब से लुप्त तो हो गई है तब से कोई जानकारी नहीं है पुलिस में भी मैं हम लोगों ने अर्जी दिया उसका भी कुछ वो नहीं है पुलिस वाले अपना काम कर रहे हैं ये नहीं है हमारे जो है माछीवाड़ के कहाँ भी हमारी सहायता कर रहे हैं उसमें वह कमलेश भाई कहाँ है माछी वो भी हमारी सहायता बराबर कर रहे हैं पर मुलाकात अभी कुछ भी लड़की की कुछ भी जानकारी नहीं मिला है पंद्रह दिन हो गया आपकी लड़की जी मेरा पंद्रह दिन हो गया रात दिन हम लोग इधर उधर ढूंढ रहे हैं पुलिस भी हमारी वो कर रही है पर पुलिस को क्या है कोई लोकेशन नहीं मिल रहा है इसके वजह से पुलिस भी मजबूर है जैसे पुलिस बोलते हैं कि जैसे कुछ मिलता है हम आपको जानकारी तुरंत देंगे हम अपने मेरे पास पाँच लड़की है एक लड़का है ये कौन सी थी ये सबसे छोटी लड़की है मेरी किसके ऊपर शक है कुछ शक अभी किसी पे नहीं है मुझे क्योंकि किसी से ना दुश्मनी है ना कभी मैं देखा हूँ किसी को अपने नज़र से नहीं देखा हूँ दुनिया बोलने के लिए तो बहुत कुछ बोलती है बाकी अपने नज़र से अभी तक मैं किसी को देखा नहीं हूँ तो मैं किसके ऊपर शक करूँ क्योंकि मैंने किसी से दुश्मनी भी नहीं है सर ये आपका नाम गुड़िया का तो आप क्या कहना आपके फोटो है आपकी लड़की अभी पंद्रह दिन हुआ गुम हो गई हाँ बारह तारीख को पंद्रह दिन हुआ गुम हो गई है और लड़की को घर आई दुकान से घर पे आई घर से निकली बोली कि मम्मी जा रहे हैं दुकान पे दुकान बंद करने के लिए उसके बाद यहाँ से ऊपर से उतरी लाइट कट गया इतने में मेरी लड़की कहाँ गुम हो गई मिली नहीं अपने सगा संबंधी गांव में सब जगह तपास कर सब जगह से तपास कर लिए कोई पता नहीं चल रहा है આ મમરોલી કોસાડ આવાસના એચ ફાઇવના બ્લોક નંબર ત્રણસો ચોસઠમાં રહેતી તેર વર્ષે દીકરી અચાનક ગુમ થઈ જતા અહીંયા રહેતા લોકોમાં ચિંતાનું મોજું ફરી વળવા પામ્યું છે અજબુસી સાથે પ્રકાશવાળા